जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल कुनु सीजी ब्लॉग में स्वागत है आप मन के संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो मौसम ला के देख सकत हो कितना मस्त बढ़िया सुहाना है, फुल पानी गिरा संगवारी हो सुबह से। तो के बजे से गिरा थे? बजे शाम के? मेरा 4 बजे रात के उठे रहे हो, तो उतना टाइम भी गिरा। तो टिपकत रहिस, इसने छनकत रहिस मतलब, और 4:30 बजे गिस कहा तब बने गिरत रहिस। उतना टाइम से लेकर अभी तक 10-11 बजने वाले संगवारी हो, मस्त गिरते से देख सकत हो। तो देख सकत हो दीदी ह, इधर बोर चालू हो चुके हे, पानी भरत हे। और इधर हमर मन के माँ बर पानी गरम करत हे संगवारी हो, काबर की माँ के तबीयत खराब हे, तो गरम पानी नहाथे तेकर नाम से। और हमन अभी बनाबो लहसुन छिलत दीदी हा, और ओती बर माढ़े टमाटर, तभी हमन ह बनाबो मछली के सब्जी। और कहाँ वो मछली है? दिखा ना। संगवारी हो, देख सकत हो रे, मछली के सब्जी। का मछली है? तेलपिया मछली। देख, तेलपिया मछली हरे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, तेलपिया मछली बने नहीं मराए था, नहीं तो यही नहीं मेरे ये बता, नहीं मारे हो अच्छा से धोहूँ, चार देख सकत हो, मस्त बढ़िया धोवाए था, नहीं तेला कमेंट में बताहू संगवारी हो रे, दीदी धोए बा। इधर दीदी। तब तीनों झन मिलजुल के बनाबो संगवारी हो, काबर के ओती बर पूरा पानी भी गिरत हे। तो देख सकत हो कितना बेहतरीन है, बाहर के दिखात हूँ अपना नजारा संगवारी हो, हमर घर के बाहर ला देख सकत हो। वो दिन भर गिरे, उतना टाइम ले गिरत हे, 4-5 घंटा हो गए, तभो ले बाढ़ नहीं आए, तभो ले हमर घर के नाली जगह आ गए, देख सकत हो। अब पानी तो मस्त गिरतेच हे भाई, सुबेरे कन के अतके पानी गिरत हे, जो गिरतेच हे। आसपास में सब अपन अपन घर में खुसरे संगवारी हो, मौसम तो एकदम बेहतरीन है। और देख सकत हो, हाँ दे मन अपन अपन सब काम में लगे हैं। अभी हमू हाँ लगबो संगवारी हो, हम हाँ बनाबो अभी मछली के सब्जी ला। तो देख सकत हो, ये मस्त बड़ी चंदा पर गाना गावत है भैया। अच्छा, एक बात बताओ, ओकरे जगह खड़ा होके नाची त का सोचा तुमन? हाँ, ओकरे बर तो गात के सोचू ना। तो देख सकत हो मस्त बढ़िया। हाँ, वही गाना कहात रहे हो। तो आप मन भी, आप मन के डहर पानी गिरत हे धन नहीं, तेला बताओ संगवारी हो, हमर मन के डहर तो अब्बड़ गिरत हे। कई मस्त लागत, लेकिन आज सुबेरे ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, अभी बजत हे लगभग 11 बजत हे और ये बहू रानी के ब्लॉग हरे, जेकर मोबाइल ला मैं कब्जा कर ले हो। देखा मोर गोठियान दे संगवारी मन सन की के, काबर की संगवारी हो दूर से बनावत रहिस हे और पास से तो बना नहीं सके, काबर की बहू रानी के मोबाइल हरे, ठीक है। तो आज के ब्लॉग संगवारी हो आप मतलब बहुत ज़्यादा ही मजा आने वाला, काबर कि आज के मौसम इतना सुहाना है संगवारी हो, बारिश भी हल्का हल्का होवत हे, हल्का नहीं, बहुत ज़्यादा बारिश होत हे। देख सकत हो अनार मन में देख पूरा पानी कैसे मस्त बढ़िया टपकत हे एक नंबर, और पूरा पानी के बढ़िया एक नंबर नज़ारा है। और एती बर सब झन हमर छोटे बहू रानी बैठ चुके हैं, देख सकते हो एती बर टमाटर धोवत हे, काबर की सब्जी बनाने वाला है। सब्जी तो बनाबे ना, सब्जी कौन बनाने वाला है? तीनों झन। तो संगवारी हो, आज के सब्जी बनाही देरानी जेठानी मिल के, तीनों झन एक साथ बनाने वाला है, तो बने रहना ब्लॉग में। काकर बहू रानी के बहुत ज़्यादा ही मजा आने वाला है। और गे रहे हम कहाँ, महादेव घाट नंदिया गे रहे हम, सवेरे ताज़ा ताज़ा मछली मिलथे, तो वहाँ से तेलपिया मछली ला हूँ, वो वाला मछली बनाने वाला है बहू रानी है। और मतलब तीनों झन मिलजुल के, तो आप मन बने रहना संगवारी हो कामे ब्लॉग में। और संगवारी हो वीडियो में आगे बढ़े से पहले अगर कोई नया हो तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, कमेंट कर दो और बहुत ज़्यादा मया दया भर भर के दू। तो चलो संगवारी हो आगे बढ़थन, हमर बहू रानी के मोबाइल दे देथन, काबर की ब्लॉग बनाही। और आप मन भी बहुत अच्छा सपोर्ट करथो, मया दुलार देथो, कले बहुत बहुत धन्यवाद। तो मिलथन संगवारी हो, चलो ठीक है। यदि टमाटर काटत हे तो ले बहुरिया रानी आपका ब्लॉग शुरू किया जाए। तो कड़ाही ला एकदम सिगड़ी के ऊपर में रख दे संगवारी हो, काबर गरम करे बर। गरम होए के बाद बढ़िया एमे डार दी तेल ला, तेल डाले के बाद मछली वछली बनाही। और टमाटर काटत हे, गौटिन ज्योति हे और मंझली बहू रानी चावल साफ करत हे, ठीक है। तो चलो ठीक है संगवारी हो, बने रहना ब्लॉग में। हो देख सकत हो, एदे में मछली तलत हव। आज के मोर ड्यूटी लगे हे रे। अभी भी पूरा मसाला वसाला पीस के आज के संगवारी हो। एदे देख सकत हो संगवारी हो। हमर देरानी आ मछली ल उठावत हे। मस्त। हो। एदे काकर पारी रिहिसे? तोर पारी रिहिस। या, मोर पारी रिहिस। तब मोर बाद अब ओमन ह हाथ कपड़ा काटही तो बना के हाथ मोला बना के संगवारी हो। बने रहो मस्त ब्लॉग में। देख सकते हैं हमर मछली। कितना बज गए हे? 12 बज चुके हे संगवारी हो। और हमारे घर बनात हन हमन मछली। मस्त बढ़िया दीदी ओती बर कपड़ा काचे ल भिड़ गए, देख सकत हो। हमें यहाँ पूरा बना बना के मस्त बढ़िया नहाहूँ महूँ, है ना? संगवारी हो, फाइनली देख सकत हो, मछली लास्ट हरे, यही तला गे हे, मैं सब तल चुके हूँ। लेकिन बरन तक। संगवारी हो, देख सकत हो, आज तो एकदम सुबह बिच्चे होवत तइसने लागत हवे। हो देख सकत हो, दीदी पूरा कपड़ा ल धो चुके हवय, वहाँ ओती बर जाके सुखा डरिस घलक बिचारी ह। अउ ये दे हमर मछली, अउ देख सकत हो, ये दे हम सब्बो ल डार चुके हन, प्याज मिर्ची के फोरन में हल्दी मिर्चा पूरा सब मस्त बढ़िया। देख सकत हो, दीदी मोला झाड़त हे, काबर के अभी पानी छोड़बेच नहीं करत हे ना दीदी। देख सकत हो, अभी भी टिपिक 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 गिरत हे संगवारी हो, कमेच नहीं होत हे। धनिया पत्ती भी डाल चुके हूँ संगवारी हो। कुछ इस तरह दिखत हे हमर मछली के। ओकर जो ये का बोलथे दीदी, मसाला, मसाला ह संगवारी हो, कुछ इस टाइप से दिखत हे, देख सकत हो, मस्त बढ़िया जबरदस्त। संगवारी हो, देख सकत हो, ये दे अब हमर मछली के मसाला ह चिपके ल धर लिस कढ़ाई में, तेल छोड़े ल धर ले संगवारी हो, देख सकत हो, ये दे मस्त बढ़िया। ये दे मस्त बढ़िया, देख सकत हो, कढ़ाई ल बिछलत हे, तेल पूरा छोड़ दिस एकर नाम से। मैं डालहा एमा, देख सकत हो, ये दे चरोहन पानी, एला थोड़ा सा घोल लेथन। मैं डाल दे हूँ ये दे चरोहन पानी। अली देख सकत हो, मछली जो है ना, अब डालत हेबे, अउ मछली डलावत हे बढ़िया। ये दे पानी हमर हो चुके हे बढ़िया। अब एला डबक डबक के चुरन दक, कम से कम 15 से 20 मिनट ना भैया। देख, अब ना भैया के होता, तुमन ह एला पूछत हे कि काबर कि वो भी बनाथे ना बहुत टेस्टी मछली सब्जी। एकर सेती पूछथंव। हाँ। का? वो बहुत अकन चीज, जैसे चिकन विकन भी बनाथे, मस्त बढ़िया, एक नंबर रहिथे स्वाद ह संगवारी हो। काकर हाथ के है? भैया। कौन भैया? अब नाम थोड़ी। चल, हो गया। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हो, मछली जो है पूरा डला चुके हे, है ना, अतना कन होइस हे मछली ह। और अरे कुछ ऐसे टाइप के दिखत हे जबरदस्त। डबकही तहन एक नंबर दिखही। अब दीदी मन के ड्यूटी लगी संगवारी हो। अब मैं जात हूँ, अब मैं जात हूँ, बाय बाय। अब ये राही। अब एती बर मोर देख सकत हव, एदे तानू भी खात हे, दीदी भी खात हे। का का सब्जी में खात हे देख सकत हव, मूली, लाल भाजी, पालक भाजी, मुनगा, अउ ए हरे का बोलथे लो? गलका। गलका। गलका, डोड़का। संगवारी हो, देख सकत हव, एदे सब झन हमन मिलजुल के अभी खाना खात हन। 2:30 से 3 बज गे हे ना दीदी? हाँ। देख सकत हव, एदे मैं हा निकाले हंव अपन बर। संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतके दूरिहा बस रखथन। अगर वीडियो अच्छा लगही त लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अगर वीडियो में नया हो त भर भर के सब्सक्राइब करो संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।